रोहिणी जी सरकारी तालके अस्पताल में सहूलतुनि जी खोड़, साफ़ सफ़ाई जो निज़ाम डावाडोल, इलाज जूं सहूलतूं अणन लब, मरीज़ परेशान, दवाउनि जी खोट जो एमएस एतराफ़ करे छॾियो। तफ़सीलन मूजिब रोहिणी तालके जी वॾी सरकारी अस्पताल में मरीज़ तिबी सहूलतूं न मिलण करे दरपदर बढ़ियल आहिनि। करोड़नि जी बजट मिलण बावजूद सरकारी दवाउनि जी खोट, मरीज़नि जूं प्राइवेट स्टोरनि तां दवाऊं ख़रीद करण लाइ कतारूं लॻल। मरीज़नि जे वॾे अंग पारां सहूलतूं न मिलण करे अस्पताल इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाज कंदे इरशाद अली, मुराद शंबाणी अलहदाद जतोई, सनाउल्ला शर, उम्मीद अली शर ऐं ॿियनि चयो त रोहिणी तालके अस्पताल में ईंदड़ मरीज़नि खे का बि तिबी सहूलत मुयसर नाहे ऐं अस्पताल में अक्सर करे डॉक्टर ग़ैर हाज़िर हूंदा आहिनि। जेके हिकु ॿ डॉक्टर मौजूद हूंदा आहिनि उहे बि ईंदड़ मरीज़नि जो इलाज बहितर तरीक़े सां नथा कनि। मरीज़नि मुतालबो कयो त तालके जी सरकारी अस्पताल में ईंदड़ मरीज़नि खे सहूलतूं फ़राहम करे फैलियल बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में ॿिए तरफ़ रोहिणी तालके अस्पताल जे एमएस डॉक्टर सलाउद्दीन शाह राब्तो करण ते ॿुधायो त 3 महीननि खां एमएस जी सीट ख़ाली हुई, जंहिं करे दवाउनि जी खोट थी वई हुई। हाणे इहा शिकायत जल्द ख़त्म थींदी। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।